का लागत है कि चुनाव जीत जाए? ई तो अनिश्चितताओं के खेल जैसे क्रिकेट मैदान में होता अनिश्चित खेल बाटे वैसे ही अनिश्चितताओं के खेल ये तो जनता का ऊपर। कितना रौरा पार्टी में? पार्टी में लमसम बाड़े हमारा 2000 आदमी बड़े। हाँ बक्सर जिला में पूरा तो पूरा बक्सर जिला में अगर सोचा तो 6-7 हज़ार आदमी बने हमारे पूरा बक्सर जिला में 1200 मानने के लगभग में गांव है यार। सिर्फ 6000 और में कर। अरे हम लोग नया अभी है ना जी, हम लोग बनाएंगे जब ही ना हमारा एकदम चुनाव जीता था नहीं। बिल्कुल जीता था नहीं चुनाव तो लहर में बनी तो हाँ हाँ कौनो पार्टी के प्रत्याशी होखस हमारे संगे बा जेके लड़ाई वो कहे ना सुधाकर सिंह होखस, मिथिलेश तिवारी होखस, आनंद मिश्रा होखस। बक्सर जिला अन्य के पार्टी विकास के लेके का कहना? बक्सर जिला के विकास के लेके कहम कि बक्सर जिला में किसान के समस्या बा, जवन युवा के समस्या बा, पढ़ाई लिखाई के समस्या बा, सब के रोड के समस्या बा, हर चीज का हमनी के अगर जितला के बाद निदान होई। अस्पताल के समस्या बा, का के समस्या। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, आज हम पहुंच गए बानी ग्राम विकास फाउंडेशन के ऑफिस में और हमारा साथ में ग्राम विकास फाउंडेशन के अध्यक्ष जुड़ल बाड़े, लोकसभा के प्रत्याशी और राष्ट्रीय समाज पार्टी से आज बातचीत भइल बाटे टिकट के लेके। तो आई हम प्रत्याशी जय सिंह से जानत हई। स्वागत बा जय जी। स्वागत बा रउरा चैनल में, जे भी रउरा चैनल में देखता सुनता सबके स्वागत बा, अभिनंदन बा, प्रणाम बा, हार्दिक अभिनंदन बा, स्वागत बा। आज रउआ राष्ट्रीय समाज पार्टी से बैठक भइल टिकट के लेके, का भइल बाटे? टिकट के लेके बैठक भइल रहल है, बातचीत भइल है, ठीक बा, फाइनल भइल है, टिकट मिली। हमनी के तनी अपन मेहनत जारी करे के पड़ी और बस हाँ हो से के मिली तो बहुत बढ़िया ढंग से काम कइल जाई। हाँ का मुद्दा बा और चुनाव मुद्दा बस सिर्फ युवा के विकास, बुजुर्गों के विकास और का, यही खातिर चुनाव लड़ल जाला। कहाँ से चुनाव लड़तनी? बक्सर जिला से। बक्सर के बक्सर के विकास के बारे में का? जरूर होई, जरूर करम विकास। अगर जीतम तो विकास करम, नहीं जीतम तो वो विकास करे के कोशिश करम। का लागत है कि चुनाव जीत जाए? ई तो अनिश्चितताओं के खेल जैसे क्रिकेट मैदान में होता अनिश्चित खेल बाटे वैसे ही अनिश्चितताओं के खेल ये तो जनता का ऊपर है। हाँ तभी और का माहौल बाटे? माहौल ठीक ठाक बा, जौन बा ठीक ठाक बाटे। हमनी के माहौल सबके जानकारी हो चुकल बा कि जय सिंह के टिकट मिली, वो बक्सर लोकसभा से। हम तैयार बानी सीट अपन चुनाव लड़े खातिर, अपन तैयारी कर रहा बानी। हमारा पार्टी में जे भी आनी बा सब तैयारी में लागल बाटे। कितना रौरा पार्टी में? पार्टी में लमसम बाड़े हमारा 2000 आदमी। हाँ बक्सर जिला में पूरा? तो पूरा बक्सर जिला में अगर सोचा तो 6-7 हज़ार आदमी बने हमारा संग। पूरा बक्सर जिला में 6-7 हज़ार आदमी बने? बिल्कुल बने। और चुनाव लड़े के तैयारी कर? बिल्कुल एकदम अब लड़ल। बक्सर जिला में कितना गांव बा? बाटे लमसम हुई कितना हुई होई ना 1000-1200 तो नहीं खे ना, 1000-1200 मानने के लगभग में गांव हो यार। सिर्फ 1000-1200 मान सिर्फ 6000 और में कर। अरे हम लोग नया अभी है ना जी, हम लोग बनाएंगे जब ही ना हमारा पार्टी मजबूत होगा। अभी ये पार्टी भी नई है। बक्सर जिला के विकास के बारे में का राय बा? बक्सर जिला के विकास में मतलब विकास होई, विकास कइल जाई, आ विकासे खातिर चुनाव लड़तनी जा। बक्सर जिला में और कितना वर्चस्व बाटे? लमसम 2 से 3 लाख। 2 से 3 लाख का लागत है कि एकदम चुनाव जीता नहीं? बिल्कुल जीता तनी चुनाव तो लहर में बानी तो लहर में। हाँ हाँ कौनो पार्टी के प्रत्याशी होखस हमरे संगे बा, जेके लड़ाई वो कहे ना सुधाकर सिंह होखस, मिथिलेश तिवारी होखस, आनंद मिश्रा होखस, अन्य पार्टी के भी और कोई भी हो, लड़ाई हमरे संगे रही एकदम क्लियर बा। टीसू जी रौरा का कहल चाहता नहीं ये चुनाव के बारे में हम ये कहम कि बक्सर लोकसभा के जनता के राय बा तो हमनी के चुनाव लड़ रहल बन जा, और बक्सर लोकसभा के जनता हमनी के संगे बिया। और जहाँ तक हमनी के उम्मीद बा कि बक्सर लोकसभा हमनी के आज राष्ट्रीय समाज पार्टी आई रही है, बैठक भइला टिकट के लेके का बातचीत भइला? टिकट के लेके बातचीत भइला कि जय सिंह के टिकट फाइनल बा, बक्सर लोकसभा से एकदम टिकट फाइनल बा। चुनाव लड़तनी? हाँ चुनाव लड़तनी एकदम यहाँ के हुई खबर ले बनी बक्सर लोकसभा में। का लागत है चुनाव? लागत तो बाकी हमनी के चुनाव अब जीतत नहीं जा कि रोकी ना। के रौरा लोग के टक्कर में बा? टक्कर में जे ओके सुधाकर सिंह होकर, चाहे मिथिलेश तिवारी होकर, चाहे IPS आनंद मिश्रा होकर, अनिल कुमार होकर, लेकिन हमनिए संगे टक्कर रही। हाँ विकास के लेके बक्सर जिला के का? विकास तो हम पहलहू से करत आइल में, जीतम तबो करम और हारम तबो करम। हमार बक्सर जिला में विकास करत रहनी है ना, विकास हम नहीं करत ना, रावा पता नहीं है ना।
पंचायती पर अपन चलावत तनी फाउंडेशन, पंचायत के लोग के समस्या के निदान करत तनी। हरे पंचायत बार न हम निदान करत रहनी हा, एगो तो अपन निजी पंचायत के ना करत रहनी हा, हर एक पंचायत से करत रहनी हा। तो बक्सर जिला के विकास के लेके का कहम? बक्सर जिला के विकास के लेके कहम कि बक्सर जिला में किसान के समस्या बा, जवन युवा के समस्या बा, पढ़ाई लिखाई के समस्या बा, सब के रोड के समस्या बा, हर चीज के हमनी के अगर जितला के बाद निदान होई। अस्पताल के समस्या बा, का के समस्या हमारा यहाँ तक जा कह देवे के बा कि बक्सर लोकसभा में बहुत मेहनत, माने कि बक्सर लोकसभा के जौन है दुर्दशा भइल बा, यहाँ के होखे नहीं खे देवे के। चौबे जी जागता नंसी का काम कैले बा लोग बक्सर के जनता जानती है, लेकिन अब की बार जैसी के काहे खातिर लड़ावल गइल बा, वही खातिर कि सबके ई जानकारी हो जाओ कि अब की बार दाव खत्म बा, बक्सर लोकसभा अब की फाइनल हो गइल बा। हमनी अब की बार हमनी के 400 पार, ई क्लियर बा, हमनी के 400 पार।